रम अन इमरान ख़ान जी गिरफ़्तारी जेका इस्लामाबाद हाई कोर्ट जे अंदरि याहाति यानी विदइन द प्रीमाइज़िज़ ऑफ इस्लामाबाद हाई कोर्ट जे अंदरि थी उहा हिकु अहिड़ी भयानक सूरत हाल पैदा करे वई आहे ऐं सदियुनि ताईं उन शइ जो असरु रहंदो ऐं उन शइ खे कंहिं बि तरीक़े सां पाकिस्तान जी जु जुडिशरी जस्टिफाए न करे सघंदी त इस्लामाबाद हाई कोर्ट जे अंदर हिकु पाकिस्तान जे शहरीअ खे जेको तव्हां वटि सरेंडर करे आयो तव्हां वटि उहो पेश थियो तव्हां वटि हुन जी हाज़िरी लॻियल हुई तव्हां वटि हू एफिडेविट कराए तव्हांजे साम्हूं प्रज़ेंट थियण जे लाइ पंहिंजे वकीलनि सां गॾु आहियो तव्हांजी कस्टडी में रहियो ऐं तव्हां ज़िमेवारी जी जी हुई त उन शख़्स जेको पाकिस्तान जो शहरी आहे तव्हां वटि सरेंडर करे थो हाणे उनजो तहफ़ुसु जेसिताईं तव्हांजे परमाइज़िस में आहे उनजो तहफ़ुसु ऐं उन जो, जो प्रोटेक्शन अदालत जी ज़िमेवारी आहे इमरान ख़ान जी, जी गिरफ़्तारी इस्लामाबाद हाई कोर्ट जे एहाते जे अंदरु ऐं वरी हिकु अहिड़ो ऑडर पास करणु त उन जी गिरफ़्तारी इस्लामाबाद हाई कोर्ट जे अंदरां यानी जो प्रमाइज़िस जे अंदरु थियणु उनखे कानूनी क़रार ॾियणु हिकु अहिड़े क़िस्म जो अलमनाक वाक़ियो आहे उहो न सिर्फ़ु पाकिस्तान जे आवाम जे लाइ बल्कि पाकिस्तान जे जुडिशरी जे लाइ ऐं ख़ासि तौर ते वकील बिरादरी जे लाइ जेका पाकिस्तान वकील बिरादरी आहे उन जे लाइ हिकु अहिड़े क़िस्म जी कमज़ोर तरीन सूरत हाल पैदा थी चुकी आहे त जॾहिं असां वटि वकील वटि को मोकल अचे थो क्लाइंट अचे थो ऐं कोर्ट जे अंदरि हू दाख़िलु थिए थो त सभ खां पहिरियों वकील हुनखे इहा गारंटी ॾींदो आहे त चाहे बैल थिए या रद्द रद थिए या बेल थिए थी यानी ग्राउंड थिए थी ज़मानत मंज़ूर थिए थी या बेल जेका जी ज़मानत आहे उहा रद्द करे थी अदालती त इन शइ जी तस्दीक क्लाइंट खे हूंदी आहे त जो कोर्ट जे अंदरु का बि ताक़त का बि एजेंसी हुन गिरफ़्तार नथी करे सघे हा बहार कोर्ट जिप्रम जी जी होने हो जि ऑर्डर है बेल जो तो उनो ब ब बेल जो ब ब ब ब गिरफ्तार ब अगर जिरफ़्तार करजीशन है अड़ो को खतरनाक माहौल आ है तो ग्रांट ग्रांटेड बेल ऑडर जे वह एजेंसी पुलिस वगैरह तो उन कोर्ट के ऑर्डर के तहत उने जे थी या ककील तो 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 है तो वकील तो मुझे जमानत मुझे क्लैंट की थी तो पुलिस उनके स्टेटमेंट के वर्बल स्टेटमेंट के ठीक है शाम या कंहिं ॿिए ॾींहं ते या देरि मदार असांखे ऑडर व्हाट्सअप करे छॾियो या कापी पहुचाए छॾियो अगरि जेकॾहिं रद्द थिए थी त कोर्ट खां ॿाहिरि उनखे गिरफ़्तार कयो वेंदो आहे यानि इहा हिकिड़ी अथॉरिटी हूंदी आहे कोर्ट जी जुडिशरी जी अथॉरिटी आहे त कोर्ट जे अंदरि चाहे पंजाह केसनि जो, जो खूनी जवाबदारु कोर्ट जे हद जे अंदरि अची वञे त उनजो प्रोटेक्शन उन अदालत जी ज़िम्मेवारी आहे जंहिंसीं त हुन कोर्ट खां ॿाहिरि निकिरे थो कंसर्न जेका आहे एजेंसी उनकी कस्टडी वी थी गिरफ़्तार कर सके थी इंक्वा सके थी का इंक्वायरी या तो थे तो कर सके थी तो तमान थियल है या कान्ह थे ना तो गिरफ़्तार कर सके थी एज पर लॉ जो कानून चवे तो लेकिन कोर्ट के अंदर कोर्ट ज्योडिशन के अंदर गिरफ्तार कर यानी एक पाकिस्तान वकील बिरादरी है उन नो मैसेज या गुजारिश कर चाहा तो हा पाकिस्तान की वकील बिरादरी इन शइ जी गैरेंटी कताइन खे कान ॾींदी पंहिंजे मोकिलनि खे याने पाकिस्तान जे टेवीह करोड़ अवाम ते अगरि जेकॾहिं केस दाख़िल थिए का एफ आई आर दाख़िल थिए हू कोर्ट जे अंदरि प्रोटेक्शन वठणु अचे त पाकिस्तान जे उन अवाम खे यानी उन मोकल खे वकील बिरादरी या सोशल मीडिया ते जेको कुझु हले थो त बहितरीनु जॻहि जेका आहे गिरफ़्तार थियण जी आई आहे त तव्हां ते एफ आई आर दाख़िल थिए पुलिस तव्हांखे किथे बि गिरफ़्तार न करे ॾिसे त जे जो कंसर्न क्लारक है जिते बेल दाखिली उत्तर सिपाही विहारे छदे अमलदार विारे छदे उत बने शख्स के नाले की अचे तो उतर या जज के अंदर जर्गूमेंट हलन बेल हल या एफिडेविट कराए कोर्ट के अंदर खड़ी हल बेहतरीन जगह है सिंध पुलिस हो पंजाब पुलिस होपी के हु बलोचिस्तान होते यह मैसेज है उन एजेंसी के हवा से जी एफआईआर दाखिल कर गिरफ़्तार कर स या कें शख्स के नोटिस वगैरह अच्छी तो उनके प्रोटेक्शन के हवा से महसूस थे तो प्रोटेक्शन इन फ़लाने कोड में वो तो उत्त पुलिस अमलों सिपाही विहारे छद बेहतरीन जगह है पाकिस्तान की अदालत तो उतना अच्छा गिरफ़्तार करन जज साहब का भी इनष उम्मेद है जुडिशरी का इस्लामाबाद हाई कोर्ट जो फैसलो आड़ी इंदा तो सही अस इस्लाबाद हाई कोर्ट में पैर ही दे जुडिशरी के अंदर ज अदालत अंदर अर फलाने मानू के गिरफ़्तार किया तो जायज़ है वो भी तो ये गिरफ्तारी तो जायज़ है पर कंटेंप्ट ऑफ कोर्ट का छो कि कोर्ट के अंदर आए छो इज्जत के हवा से हूँ थोड़ा रणकूक दहांकूक कर साफी तलाफी थी सके थी या कुछ बो मनाजरो मंजन निगारी थी सके थी। लेकिन बेहतरीन जगह है पाकिस्तान के शहर के गिरफ़्तार करवा से यानी पाकिस्तान जो शहरी किते भी हो गिरफ्तार न कर तेल में वजने की जरूरत कान् किथे भी उन्हें जगह कें जगह प्राइवेट घर परवेज इलाई साहब के घर छापे हण की का जरूरत का इमरान रियाज के गिरफ्तार करवाल से किथे भी कान् जरिए इमरान खान हो पाकिस्तान जो शहरी हुए सिंध वासी हुए पंजाब वासी हुजन केपी के वासी हुए बलोचिस्तान वासी हुए कड़े पाकिस्तान जो शहरी हुए वकील साहब उनके अगर जै इ गारटी दे त जुडिशरीअ जे इहाति जे گرفتاری गिरफ़्तारी करणु मुनासिबु न आहे ऐं न थी थी त इहो अॼु खां पोइ इस्लामाबाद हाई कोर्ट जे फ़ैसिले खां बाद में इन शइ खे पंहिंजे उन क्लाइंट सां डील करण जे वक़्तु इन शइ खे माइनस करे छॾनि ऐं इहा शइ क्लाइंट खे मोकल खे वाज़े ॿुधाइनि त ॿिए हंधि तोखे गिरफ़्तार थी या न थी पर इहो तूं यादि करे छॾ जॾहिं असांखां प्रोटेक्शन कराईंदे बेल कराईंदे त कोर्ट जे अंदरां तूं गिरफ़्तार थी सघे थो तो तर्जुम में अची तो वज कम से कम ही निजाम, पंजातर से, से से तो निजाम उल्टो निधाम पजहत्तर साल बाद में पे दफो एड़े किस्म की पोजिशन हुई तो कोर्ट के अंदर तहफ़ मिल हाँ कोर्ट में अचान सी गिरफ़्तारी थे यानि इनका तो घर भल कोस्ट लिखी बहुत भलो इतने इंदे बैल कराइंदे तो पुलिस गिरफ़्तार कर पुलिस गिरफ़्तार करी इस्लामाबाद हाईकोर्ट जो फैसलो सामू आए तो तो लीगलाइज थे तो कोर्ट ए अंदर जर पाकिस्तान के शहरी के गिरफ़्तार कर दो तो कोर्ट है जडर तो ये लीगलइज है भली एप्लीकेशन दईसो इस्लामाबाद हाई कोर्ट के फैसले के तहत पूरे पाकिस्तान, निजाम गिख्तार गिख्तार गिख्तार। पाकिस्तान के अदालती निज़ाम में वह चाहती लीगलाइज या गिरफ़्तारी लीगलइज आने पाकिस्तान के शहर के बेहतरीन मौक अगर जो गिरफ़्तार करना है कें पुलिस के कें डिपार्टमेंट के एजेंसी के तो उन खिलाफ़ नोटिस या एफ आई आर वगैरह दाखिल कर ऐं हिकिड़ो निमाइंदो अची वियो हाणे छॾनि कंसन क्लारकनि जिते मैटर दाख़िल थींदो आहे उतां खणी हलिया वञनि बसि फस्ट क्लास कमु आहे ख़र्चु करण जी ज़रूरत कोन्हे छापनि हणण जी ज़रूरत कोन्हे एॾा तेल फुलेल पाकिस्तान जे ख़ज़ाने खे ख़राबु करण जी ज़रूरत कान्हे का बहितरीनु सवलो आसान ईअं सम्झी छॾियो त दुनिया जे कंहिं बि मुल्क जे अंदरि जेकॾहिं इंक्वायरी आहे इंवेस्टिगेशन थींदी आहे उहो माण्हू इंसाफ़ जेकॾहिं दुनिया में आहे त पाकिस्तान जे अंदरि तमामु बहितरीनु सवलो सस्तो ऐं प्यारु भरो बिना ख़र्च जे बिना ख़र्च जे कंहिं बि माण्हूअ आसान रसाई करण जो तरीक़ेकार जेको आहे उहो इस्लामाबाद हाई कोर्ट ॿुधाए छॾियो आहे एफ आई आर दाख़िल कयो नोटिस मोकिलियो बेल कराइणु अचे कंसन हिकिड़ो सिपाही तव्हां विहारे छॾियो जेको तव्हांखे ॿुधाए ॿ टे चारि पंज सिपाही गाॾियूं खणी अची पंज हज़ार रुपये तेल में या इन ख़र्च में उनखे खणी हलिया कोई इशू कोने को ये कें्म की का भी उन्होंने गैर कानूनी अमल कोने को शीशा भी वो भितू लताड़े वनो वकील साहब के बेरिस्टर के मारे कुटे जख्मी करो अमले के लताड़े मारे कुटे उनके जलील बेस्त करो कोशू को इस्लामाबाद हाईकोर्ट के फैसलो लीगल है गिरफ़्तारी कोर्ट के अंदर थी सी इन करम्झा तो इन सजे सिस्टम के ही तमाम मुझे इन विलॉक टाइण मकसद यो त हीअ हिकु अहिड़ो निज़ारो नव अप्रैल नव मई ते जेको हीअ हिकु अहिड़ो निज़ारो हुयो इमरान ख़ान जी गिरफ़्तारी वक़्तु इस्लामाबाद हाई कोर्ट जो जंहिंमें सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान खे बि रुजू कयो आहे त हिन ऑडर खे ग़ैर करणु ॾियो मां सम्झा थो सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जेकॾहिं हिन सॼे करोड़ आवाम जे मुस्तक़बल खे आईंद जे लाइ अमल खे जुडिशरी जी साख खे बहाल करण जे हवाले सां फैसले खे कलादम करार थी त हीअ तमामु बहितरीनु रोशन फ़ैसिलो हूंदो ऐं मां इन खां को तारीख़ी फ़ैसिलो पंजहतरि साल जे अंदरि थी नथो सघे वकीलनि जी साख बहाल थींदी जुडिशरी जी साख बहाल थींदी टेवीह करोड़ अवाम जी साख बहाल थींदी हिन आवाम में जान पवंदी हर एजेंसी पंहिंजे पंहिंजे दाइरे में रही करे कमु करण जी ज़िम्मेवारु आहे छो न करे गिरफ़्तार जेकॾहिं कोई शख़्स आहे ॿार जी फवाद चौधरी खे गिरफ़्तार कयो सुप्रीम कोर्ट खां ॿाहिरि निकितो गिरफ़्तार थी वियो गिरफ़्तारी करणु या उनखे पंहिंजे हुन इंक्वायरी इंवेस्टिगेशन में पेश करणु हर शहरीअ ते ज़िमेवारी आहे त उहा एजेंसीअ खे फेस करे उहा पंहिंजे लॻायल इल्ज़ामनि खे फेस करे जेकर न कंदो त क़ानून हरकत में अची वेंदो लेकिन जंहिं तरीक़े सां इस्लामाबाद हाई जे इहाति जे अंदरु गिरफ़्तारी थी या न बल्कि वकील पूरे पाकिस्तान जे वकीलनि जी कमज़ोरी आहे पूरे पाकिस्तान की आवाम की कमजोरी आए बल्क पा पाकिस्तान की जुडिशरी तो सवाल निशान है कम जी आ, गाला है, है कें भी शख्स के गिरफ़्तार करसान तरीको अगर जप्रीम कोर्ट इन फैसले के कल दम कर थी दिए तो ओ कुछ भी नों कोर्ट के अंदर जो पेरे विलॉग में ची चुक के अंदर अच्छी एक सिपाही दफ्तरी कंसर्ट क्लार्क विहारे करें गिरफ़्तार करे खणी हलिया वञो चाहे वकील बिरादरी चाहे ए, सोशल मीडिया प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया नेशनल मीडिया इंटरनेशनल मीडिया कंहिं बि क़िस्म सां जेकॾहिं आवाज़ु उथारिनि या चवनि घेर कान ग़लति आहे त इन शइ खे उहा कमज़ोरु दावा खणी चई सघिजे थी छाजे करे त इस्लामाबाद हाई कोर्ट जो फ़ैसिलो रिकॉड ते आहे फ़िलहालु एतिरो इनशा ताली वरी कंहिं नए मौज़ू सां वरी हाज़िर थींदासीं तव्हां वटि तेसि ताईं वठण जा इजाज़त अलाह निगाबा